कौन रोग धरा दिहल ये राजा चढ़ली जवानी में। का करी जब जहिया से हमारा लव चब हो गई न त ना रात के नींद और ना दिन के चैन मिलते नहीं कि हराम हो गइल बा कि जेकरा धरे ला लब के बीमारी रोग धरा आ गइलू। अरे हमर जान कितना इंतजार करत हई हरी तहारा प्यार में मिले खातिर कौन कौन हर भेष धरे के पड़त है जान का करत रहे अरे बैठ के जे जोग ना मावत रहनी है तहार प्यार पावे खातिर का हम कइनी। हां सब कइनी लेके जा बैठी हमार न रौरा बिना मन दिल लागत नइखे। हां का जाने कैसन हमरा के प्यार धरा दिहनी कि जान ली कि उहे प्रेम करो प्रेम के जब प्रेम हो जाला कोई ना दम रो कहतनी कि रौरा बिना हमर मन दिल नइखे लागत। तो प्यार जब हो जाला त ना मन दिल लागेला को खनो अच्छा ना लागेला एकदम नइखे लागत। हां उहे बीमारी हमहू तो वही तरह बानी हमहू खाना वाना ना खानी हरदम तारे को फोटो मोबाइल में देखी ना ओकरे के धर के चूमी ना जान जाबा कि हमनी के प्रेम कहानी एगो जाना था कृष्ण भगवान नियन हो जाए। अच्छा लेकिन का करी यार से प्यार है भतार से नफरत। भतार बात अपने देखो हम अरे भतार के बनाले बड़ा वैसे अपना भतार में तो सुख हम न निमन देतनी तारा के। हां तो अपना संगे रख जहां जा जाइए हमके ले चलिए ले चलो तू टेंशन न ल हमार प्यार हौ तोहरा के हम जहां जाए संगे हमरो के ले चली गोरखपुर आश्रम राजा जी टेंशन न ल कोइल जाई जवन रही का स्वागतम। हां राजा जी कंठमाला गाल दी है मलबे से तो हमरा प्यार है यही में मन करला कि हमहू डाल ली। अरे ये मानत डालो न तो टूट जाई तो हमी के भंग हो जाई दम यही में दम मैं तार प्यार के बांध देले हई जे हइए टूटी वही दिन दम सीता शीशा नहीं ये बात बा। हां तो देखो एकरा के द हम बढ़िया से पैक क के रख दी। वाह यही में हमार तारा खातिर जान बसेला प्राण बसेला तो इनका के ऐसन बांध के रख देब। अब बांध के रख दो निमन से चल ये कुटिया में ले नहीं कितना प्यार करेला। अरे उतने प्यार करी ना जितना तू करेलू तारा से तो खूब ज्यादा प्यार करेला इतना सुंदर भगवान बना देले वाला ना हमनी के दोनों आदमी के मिलन मन त कर चल चल के लुटल जाई प्यार के लहरिया में ए रजऊ इलु इलु कोइल जाई चल के मड़ैया में चली जल्दी जल्दी चली। चल येहू नहीं अरे आजा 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 अरे आई यही में अरे की बोहिया में कसी अजी एक महीना से हमार भौजी के का परतिया में करे आवत समझे में नहीं थे आवत जल्दी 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 करत नहीं बनी लो ए का हो गोर लागिए बाबा खुश रह कौन की कौन रसलीला चले बानी ये रसलीला इनकर झरवावे आई रहली हो पूजा पाठ करते हैं पूजा पाठ आज हम 10 दिन से देखत तनी कहर भौजी एनिए आवत तड़ी। हां तो नवरात्रन बानो कन्या बाबा कहां से आई बनी। अरे हम तो बहुत बनारस गोरखपुर हां तो कैसे पता बा हम जान तनी बाबा ले पूछले बनी बहुत हाली भेंट कइले वाली ना आ तहार का दिक्कत बा तोर झारे के हमार बियान बड़ भौजाई हई भौजी तार हई। हां ओ त लेके ना आवे के चाहिए तोरा के कन्या बाबा आई लुंगिया खुलल बा आ लुंगिया खुलल बा जान रोई का ये खुल जाता है बाज गोला खुटावा में। हां तार ऊपर नजर आए के चाहिए त नीचे कैसे नजर चल गइल। अब देखो तनी बाबा के लुंगी लसरा तो बता दे तो चला चला घर चला हम चल तनी हां तनी है बाबा। हां उतना दिक्कत होई ना उतना दिक्कत होई। हां हमार घर हूं आ सकत नहीं अरे तो घरे का अपन कुटिया बना यही में झाड़ फूक दे बाबा देखी आज राती के हम सपना देखत रहनी है ना। हां हमारा के ना आइल बटी खटोला आ दू गो
बाली सो में हरारू हाँ आ टांग के ले जातड़ी सो हम सपना में चिल्लातनी कि ना जाइब ना जाइब ना जाइब हाँ और बरियाई ले जात रही सो ये बाबा हाँ तो अब तार न शादी करे के उम्र हो गई बा जानो तनी का भइल हाँ आ हम पेशाब न कर दे हम ओ भेज गया ओम नमो नमः तो ओकरे संगे सपना हो बुरा बुरा सपना आवत रहेला तनी बाबा ओकर कुछ समस्या का समाधान होई तो हाँ तो होई बाकी आगे तो परी दूसरा दी कनी बाबा हल्का कुटिया में रहल बानी फूटल टूटल में हम्म। काराकट के एगो हम डले बानी चली वो जगह अपन अपन मार के रहब हाँ तो कब तो ठीके रही आई ले ली अपन गमछ ठीक बा वो जा मस्त रही का बताई है जा लुक मार दे ये लूक मार दी बारिश आवेला तो चुए लागेला हाँ, चला चली तो काराकट वाला घर बा हमार ठीक बा चलो